त जय जोहार संगवारी हो, ये वीडियो लगभग बिना टिकटॉक बैन होए के पहली के बात हरे, जब दुनिया के आधा टूरी मन टिकटॉक ला अपन के आधा डौका समझे। इसने कबो त बनही ना, मतलब पूरा जोर अउ शोर से चलत रहिस हे। मतलब बात के गहराई ला पकड़िहा ना, फिर ओमन कहिन, मन बैरी तन बैरी लागे मोला वो। आप मन देख सकत हा कि टूरी मन अतना दीवानी रहिस टिकटॉक के कि ओमन के डौका मन के संग टिकटॉक ला कंपेयर करे ल पड़त हे। मतलब बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। फिर ओकर बाद मैं कहेन, कर लो बदतमीजी, आज एक एक की क्लास लूंगा, हगनी मुतनी सब याद आ जाएगी सबको। कुकुर लेड़। त जय जोहार संगवारी हो, मोर नाम हरे विजय निषाद, मोर चैनल के नाम हरे LV11 roster. त बहुत दिन बाद यार आप मन से मिले के मोला टाइम मिलिस हे, मतलब टाइम नहीं यार, थोड़ा सा चैनल में प्रॉब्लम रहिस, ओकर बर वीडियो नहीं बनात रहे हों। त आप मन कमेंट करके जरूर बताइहा कि आप मन कैसे हवा। त वहाँ संगवारी हो, मोर सेकंड चैनल है जेकर नाम हरे LV11 Nishad, जेमा मैं हा ब्लॉग वीडियो बनाहा, त ऊ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। त संगवारी हो, आज के हमर वीडियो हरे टूरी मन के ऊपर, मतलब टूरी मन टिकटॉक ला अपन के डौका आधा काबर समझे अउ बैन होइस त ओमन के जिंदगी में का होइस। ओकर बाद आइस दूसरा डौका, मतलब ओमन के स्नैक वीडियो, ओमन का का करिन, ओकर बारे से आज ये वीडियो में बताहा यार। त वीडियो के लास्ट तक बने रहिहा, बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है। टूरी मन ये वीडियो सख्त सख्त, मतलब बहुत दूरी बना के रहिहा, मतलब 1 किलोमीटर दूरी बना के रहिहा। मगर तुहू मन देखिहा। त यार चला वीडियो शुरू करता हूँ। शुरू करे पहले अगर आप मन मोर चैनल में नए हो तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लियो, बगल में जो बेल आइकन घंटा ला जरूर दबाइए, काबर कि जब भी वीडियो अपलोड करो नोटिफिकेशन सबले पहली आप मन करा पहुँची। त वीडियो ला पूरा तक जरूर देखे। चला वीडियो ला करथन शुरू। नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी रे। त संगवारी हो, आप मन कहिहा कि टूरी अउ टिकटॉक के संग मन के डौका ला काबर घसीटत हस। त मैं एक ठा बात बताना चाहत हूँ, मतलब एक बात क्लियर करना चाहत हूँ कि यार टिकटॉक ह जो काम करत हे अभी, वही काम ला करत रहिस हे बहुत पहली डौका मन। मतलब यार जब डौकी के टाइम पास नहीं होय त डौका ला के गारी दे। मेरे को अच्छा नहीं लग रहा। तब वो डौका हा डौकी के मया में डौकी के टाइम पास करे। फिर ओकर बाद का होइस, डौकी मन ला चाहिए क्रीम पाउडर। अब सजे संवरे ले लागे के नहीं, डौकी जात मन ला तो जानते अच्छा सब कोई। त टिकटॉक फिर का करिस कि अपन के ऐप में जो फिल्टर बना दिस, मतलब फिल्टर समझत ह ना, जैसे ऐसे करबे त कलर अउ बदल जाथे, अउ ऐसे करबे त अउ गोरिया हो जाबे, अउ ऐसे करबे त अउ गोरिया हो जाबे, अउ ऐसे करबे त करिया बन जाबे, गोरिया थोड़े होत रबे यार। त टिकटॉक म फिल्टर रहिसे, अउ पहली के जमाना म का रहिसे कि डौका हा ओमन बर लाने रोज क्रीम अउ पाउडर, तेला अब फिल्टर हा पूरा कर दिस। टिकटॉक हा पूरा कर दिस, जेला कथे अरमान। आधा डौका के समान होइस के नहीं, कमेंट करके जरूर बताइए। चला अब बात करथन कि टूरी मन टिकटॉक करा, मतलब अपन के डौका करा, अपन के कला ला प्रदर्शित कैसे करे, मतलब देखना चाहत हा का? त ये वीडियो देखा। होठ रसीले तोर चेहरा गुलाबी। सब फिल्टर के कमाल हे। ले भला बता, होठ रसीली कैसे हो सकत हे? सही बात है। रसीली तो आमा, खुसियार या मतलब जेमा रस निकलथे ओला कथे। अबे ओ लारे, मतलब लरही। कुकुर लेड़। यार, चेहरा गुलाबी, अगर चेहरा ओकर गुलाबी रहतिस ना, त अइसने दिखतिस। चेहरा गुलाबी यार, मतलब अतकी तार झलो झन खे। मतलब टूरी मन टिकटॉक के चक्कर में, मतलब ओकर डौका के चक्कर में पूरा बही हो गे रहिन। ये टूरी देखा यार। मया के एक ठन कुरिया बसाबो, रहिबो पिरित के छाँव मा। मतलब ये टूरी ला कौन समझाए कि टिकटॉक मा मया के कुरिया अउ मया बसाए बर सोचत हे। यार भगवान ह अड़क जबड़ पृथ्वी दे हे, जेमा अपन के घर, दई, ददा, डौका, मतलब हर कोई के संग रह सकत हस घर बना के कतको कन। त तोला छोटे से टिकटॉक म अपन के घर दुआर डौका सौका का बनाए के शौक चढ़े भैया, मतलब यार कुछ भी। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। फिर ओकर बाद टूरी मन अइसने कहत रहिस कि फिर साले टिकटॉक बैन, मतलब टिकटॉक के दई के कोंटम जा पापरो, मतलब टिकटॉक हो गए बैन। वाह मोदी जी, वाह, वाह। अउ टूरी मन कतना दुखी हे। समझा? नहीं समझा ना? त ये वीडियो देखा। तोर जब जब सुरता आथे, मन हंसथे, गाथे, रोथे। ये टिकटॉक के दीवानी हे ना। तोर जब जब सुरता आथे, मन हंसथे, गाथे, रोथे। मतलब टूरा मन के जिंदगी पूरा झंड हे, हैं? मतलब साला टिकटॉक आइस, टिकटॉक गिस, अउ टिकटॉक बर टूरी मन हंसथे, गाथे, ओकर सुरता आथे त रोथे। ओ भाई। मारो, मुझे मारो, ये क्या हो रहा है इधर? फिर ओकर बाद कहाथे कि टूरी मन टिकटॉक के गम ले जस्ट निकल पाए रहिन कि हमर भारत नेक्स्ट 9 आगे, जेकर नाम हरे स्नैप वीडियो। पूरा बर्बादेच करके छोड़ही यार सब्बो टूरा मन ला। टूरी मन खुश हो गे अउ कहिन, ई करा ले कलयुग ह अउ बढ़ गे। अब एला देखत हस नहीं, मतलब स्कूल जात हे कि वीडियो बनाए आथे यार, पहले एकर वीडियो देखा। ठीक हे, लाइक पाए बर करिस। अरे, ये बिड़ू, तेरा स्टाइल ज्यादा नहीं हो रहा है? अब ये का है बे? हैं? अरे भाई, एक टूरी के वीडियो देखत हस, अइसनेच करिस, ओकर पूरा लाइक के भरमार हो गे। महू कर देखत रहे। बड़ दूर ले आए गोरी थके हारे, देखो फूटत हे भारी पसीना। बड़ दूर ले आए गोरी, देखो फूटत हे भारी पसीना। अब ये क्या है बे? बे, तैं का जानबे? तैं का जानबे? टूरी के वीडियो देखे त? ओला तो अइसे घलो करे नहीं लागिस। अइस, ओमा वीडियो अटकत अटकत फिर घूमिस अउ फिर वापस चल दिस। ओतकीच म ओकर वीडियो वायरल। महू अपन ट्रिक ला थोकन अपना के देखत रहेन। कोई ला झन कबे, ठीक ना? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। मोला बइहा बना के छोड़ देबे का। मोला बइहा बना के छोड़ देबे। मतलब, मेरे को पता है, फिर उन लोग को कॉपी कर रहा था वायरल होने के लिए। ना, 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 तू लड़का है भैया, तेरा वीडियो कुछ भी कर ले, वायरल नहीं होगा। संगवारी हो, आप मन मोर बात के गहराई ला समझत हो यार, मैं बोलना का चाहत हूँ यार, मतलब टूरी मन कुछ भी नहीं करे, तभो ले मन के वीडियो वायरल। अब तुमन कहिहा कि टूरी मन कुछ नहीं करे, बहुत झन करथे। मैं ह कहत हों निशा सेन के सही मन ला। गजब बेइज्जती है। अउ टूरा मन के बाते ला जान देवा यार, मतलब मोरे वीडियो देख ले, उदाहरण बर, लाइक ह कम से कम 5-10 ले लाइक ले ज्यादा नहीं होही। टूरा मन बर एक ठिन खुशखबरी वाला बात आए रहिसे 10-15 दिन पहली कि टिकटॉक सही स्नैक वीडियो घलो हो गे हमर इंडिया में बैन। का बतावों मोरी जीव धकधकाथे। लेकिन खबर पक्का है। ऊपर भी ना, अउ अब तोर मा कला हे। तो चला यार संगवारी हो, ये वीडियो बस इही करा खतम करथन। वीडियो कैसे लगिस, चलो कमेंट करके जरूर बताया। तो चला मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्नो पाउडर के भारी तो।